देवताभ्यो नमः दीपं प्रज्वालयामुदे जातवेदो भद्रञ्जने तमावसो गमख्यमखम जीवनं च दिशो दशा दीपदेवताभ्यो नमः दीपं प्रज्वालयाय मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु दीपदेवताभ्यो नमः गन्धपुष्पार्चितान् निक्षिप्त्वा ओम मुहूर्त सुमुहूर्त सोमति अपराजि प्रेमी धातुवत्रा केंद्र उत्तदा उदप्रणदुष्टवर्जिता मूर्ति अपराजितं प्रेमरस्य मानुष्यमारोग्यमाविदा शोभानमुच्यते धान्येन्द्रमिन्द्राय सोमां सुवर्णकलशें दीर्घमायुः तिरुमते ममा तुझे सकल कल्याणं बादनं यतलाय देवसत्वने नित्यं भजामि शरणं हरे सर्वदा सर्वकार्येषु नास्तु तेषां मङ्गलमेषां दुरस्तो भगवान् मङ्गलाय कलं हरे शुक्लां भरदरं विष्णुं स्वर्णं च भूयो भूयो नमामि कमलापस्तेषां जयस्तेषां पुरस्तेषां प्रभवः येषां देवरक्षां महोदयस्तो जनार्दनाय मुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु ॐ वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः ॐ शशिपुरन्दराभ्यां नमः ॐ श्रीसीतारामाभ्यां नमः मरुन्दजीवदिशाभ्यो नमः ॐ महेश्वराभ्यो नमः ईश्वरदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः मण्डलदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो श्रीगुरुभ्यो नमः आत्म्य प्राणानायम्य नीलकलगत्कोनि आत्म्य प्राणानायम्य ओम जय स्वामी ओम नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः परब्रह्मणे नमः ओम श्रीकृष्णपरमात्मने नमः देव्याय मेरो पुत्रस्य कौरमो देवता सुतरञ्जनहासने विनियोगानन्दा सह परब्रह्म ऋषि परमात्मा देवी ज्योति रसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरो ओम त्रि महाविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्य ब्राह्मणस्य द्वितीयपरार्थे त्रिशेष दक्षिण दिग्भागे श्रीरङ्गस्य उत्तरप्रदेशे कृष्णा गोदावर्योर् मध्यप्रदेशे दण्डकारण्ये रामक्षेत्रेऽस्मिन् वर्तमानस्य प्रभवादे षष्टि संवत्सराणां मध्येन्द्र विजयदशम्यायां लक्ष्मीवासरे शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्णे एवं गुणविशेषण विशिष्टायामस्य उद्भवस्य प्रवीण रेड्डी नामधेयस्य वसंता नामधेयस्यानां सहकुटुम्बानां वर्षलगोत्रोद्भवस्य वेंकटरमणा रेड्डी नामधेयस्य विजयलक्ष्मी नामधेयस्यां सहकुटुम्बानां पशुपालगोत्रोद्भवस्य नरसिंहरेड्डी नामधेयस्य स्वरूपा नामधेयस्यां सहकुटुम्बानां आरुट्लगोत्रोद्भवस्य अमरजीत रेड्डी नामधेयस्य अमृता नामधेयस्यानां सहकुटुम्बानां रेचर्लगोत्रोद्भवस्य सुजित रेड्डी नामधेयस्य ललिता नामधेयस्यानां అందరూ అనుకోండమ్మా మమ మీ గోత్రం మీ పేర్లు मम अस्माकं सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयभयाैरारोग्यशूले तत्र स्थितो ब्रह्मे मध्ये मातृगणाधिपा कुक्षौ दुसागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो अथर्वणाङ्गे सहिता सर्वे कलशां लक्षन्तर्वेदि अतः अक्षतैः पूजयामि अक्षतां समर्पयामि आत्मनमस्कारं कुर्यात् कलशावरणदेवताभ्यो नमः हस्तं निधाय श्रीपेट्टण्डि शान्तिरस्तु बुद्धिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अभिजनमस्तु वारुष्यमस्तु आरोग्यमस्तु वेद समृद्धिरस्तु चार्ग समृद्धिरस्तु यजमानस्य वंशाभिवृद्धिरस्तु यजमानस्य गोत्राभिवृद्धिरस्तु यजमानस्य इष्टकाम्यार्थ फलसिद्धिरस्तु कलशोत्केन पूजाद्रव्याणि आत्मानं तं प्रोक्ष्य पवित्रो वा सर्वावस्थां गतो विवाहस्परेत् पुण्डरीकाक्षं सभाभ्यन् तरशुचिः पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्षाय नमः अक्षरं తీసుకోండి
श्रीमन्महागणाधिपतये गौरी देवताभ्यो नमः हरिः ओम गणानां वादनपदिगो भवामहे कविं कवीनां दुभोस्रवस्तमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानस्वन्नोतरिस्तेल सारं श्रीमन्महागणाधिपतये नमः लक्ष्मीं चिरमुदायतनयां श्रीरङ्गधानेश्वरीं दासीभूतसमस्ते वनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकराचलप्तविभव ब्रह्मेन्द्र गंगाधरां स्वां त्रैलोक्य कुटुम्बिनेन्द्ररहिता श्रीमन्महागणाधिपतये गौरी देवताभ्यो नमः गौरी विमासल्लानचक्रधेय कपयी द्विपदी त्रिपदीता चतुष्पदी अष्टावकी नवपदी बभुवै परमेश्वरमन् गौरी गणाम्बिका देवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पूतो नील्यल्लनि पादयोपाद्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यं पवित्रं प्रजापते सहकं तरस्रात् आदिष्टवक्यं प्रतिमञ्च शुभ्रं यज्ञो भेदम बलमस्तु तेजः पस्पु कुङ्कुम गंधं समर्पयामि गंधद्वारां दुरादर्शामि च बुद्धमे धूपमाग्रापयामि तांगमुलोपेतं सुगंधं च सुमिनो कर्माग्ने सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिमुख्यतां आपदां धर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमामि हमायने जयपरायणे धूर्वारो मकरपुष्पणे मृदा चण्डरीकानि समुद्रस्य गुरुवायुमे धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि शुद्धाचमनीयं समर्पयामि सज्जस्थाने कदलीफलरम्भाफलगुरुक्षेण समायुक्तकदलीफलं निवेदयामि प्रोक्ष्य परिचित्य ॐ भूर्भुवस्सुं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो नः प्रचोदयात् सत्यं वर्षेण परिषिञ्चामि अमृतमस्तु अमृतो वस्त्रनमस्यामि समर्पयामि ओम प्राणाय नमः व्यानाय नमः समानाय नमः उदानाय नमः अपाराय नमः ओम ब्रह्मणे पूर्वब्रह्मणे नमः मध्ये मध्ये उदकपानीं समर्पयामि अच्युतै पूजयामि अच्युतां समर्पयामि वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा शुद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसीद मम सर्वदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके पुष्पाञ्जलिं समर्पयामि षोडशोपचारां समर्पयामि अच्युतै पूजयामि अच्युतां समर्पयामि आत्मनमस्कारं कुर्यात् पदङ्गक्यनाशिनी वृक्षदेवताभ्यो श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसीद मम सर्वदा महालक्ष्मी श्री महालक्ष्मी महासरस्वती बाला त्रिपुरसुन्दरी राजराजेश्वरी दुर्गा भवानी देवता देवताभ्यो नमः फोटो पैन कटिपामि दानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोपाद्यं हस्तयोर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयमुपचारिक स्नानं కూతోని తీసుకొని వీటన్నిటిపైన ఫోటో పైన వృక్షం పైన కత్తి పైన చల్లండి ఆపోజిస్తానవోర్జే దధాతన మహిళనాయ జగతసేయోపశవర మోరదాగస్య భార్యతే గలః ఉసర్గీర్వమాత్ర తస్మాత్రంగమామవోయ సెక్రడాయ దినవదామ భోజనేతా జనః शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि अक्षन्तं वेण्डि नूतनवस्त्रयुग्मं समर्पयामि वस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि श्री महालक्ष्मी महासरस्वती बाला त्रिपुरसुन्दरी राजराजेश्वरी दुर्गा भवानी देवताभ्यो नमः महालक्ष्मीस्वरूपेण शमी वृक्षदेवताभ्यो नमः आयुधदेवताभ्यो नमः नूतनवस्त्रयुग्मं समर्पयामि पस्पु कुङ्कुम वेय्यन्ति गन्धं परिकल्पयामि गन्धद्वारां दुरादर्शामि च पुष्पां करिष्यामि ईश्वरीयं सर्वभूतानां त्वामिहोपक्वये श्रियम् यम कैलासवासिनीं देवी कस्तूरी कनकाधरे कादिनीं गौरी कुंकुमा मातृकारुणी शमी वृक्षदेवताभ्यो नमः गन्धश्री चन्द्रपरिमल द्रव्याणि समर्पयामि पुष्पैः पूजयामि पूल वेस्तुनंడి फोटो पैन చెట్టు పైన ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः शंकरशनाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिल नारसिंहाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम अच्युताय नमः ओम अनंताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः ओम त्रिकाय नमः वाचे नमः पद्मालयाय नमः शुचये नमः स्वादाय नमः सदाय नमः सुधाय नमः धन्याय नमः नित्यपुष्टाय नमः विभावर्ये नमः आदित्याय नमः दीप्ताय नमः लोकशोक विनाशिन्ये नमः नमामि धर्मनिलयाय नमः ओम करुणाय नमः पद्ममालाय नमः ओम धरे नमः ओम पद्मने नमः पद्म गंधिन्ये नमः ओम पुण्यगंधाय नमः ओम सुप्रसन्नाय नमः प्रसादाय विमुख्ये नमः नमामि चंद्रवदनाय नमः ओम चंद्राय नमः ओम चंद्र सहोदर्ये नमः चतुर्भुजाय नमः इंद्राय नमः इंदुशीतलाय नमः मक्लाद जनन्ये नमः पुष्टये नमः शिवाय नमः शिवकर्ये नमः सत्ये नमः विमलाय नमः विश्वजनन्ये नमः दुष्टये नमः दारिद्र्यनाशिन्ये नमः प्रेति पुष्करिण्ये नमः शान्ताय नमः शुक्लमाल्याम्बरां त्रिये नमः भास्कर्ये नमः बिल्व निलयाय नमः वरारोगाय
नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय नमः, ज्ञानाय नमः, समनाय नमः, उदानाय नमः, अपानाय नमः, ब्रह्मणे नमः। श्रीमन्महागणाधिपति गौरी देवताभ्यो नमः। महालक्ष्मी महासरस्वती बालाति प्रसन्नराजराज दुर्गा भवानी देवता शम्य महालक्ष्मी स्वरूपेण शम्य वृक्ष देवताभ्यो नमः। आयुध देवताभ्यो नमः। नैवेद्यं समर्पयामि। नारिकेल फलोपकार काश्मीर फल नैवेद्यं समर्पयामि। कदली फलं निवेदयामि। श्रीमत्सौकर्यं श्रीमंगलाय सर्वेषां श्रीरंगेशाय मंगलमंगलं गोधरेन्द्राय मदनीय गुणात्मने चक्रवर्ती तनूजाय सार्वभौमाय मंगलं वेद वेदांत विद्याय निगत्यामूर्तये कुंता मोहन रूपाय पुण्य श्लोकाय मंगल मंगलादासपरे मदाचार्य प्रोगमे सर्वैश्च पूर्वैराचार्ये सत्कृताय सुमंगलं श्री महालक्ष्मी महासरस्वती बालादीप सुंदरी राजराजेश्वरी दुर्गा भवानी श्री महालक्ष्मी देवतामुद्देश्य सभी वृक्षदेवताभ्यो नमः। आनंद कर्पूर दिव्य मंगल नीलांजन दीपं दर्शयामि। देवी मंगलम गौरी मंगलम जननी मंगलम जगज्जननी मंगल संचारिणी अम्मा मंगलम शक्ति मंगलम शिवशक्ति मंगलम अर्धनारीश्वरी गौरी मंगलम देवी मंगलम मंगलम जगदांब मंगलम मंगलारूपिणी गौरी मंगलम क्षीराब्धि कन्यकालयमुनकु नीराजनं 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 जलजाक्षि मोमुनकु जकुवकु चंबुలకు जलजाक्षि मोमुनकु జగువకు చంబులకు నెలకొన్న కపూరపు నీరాజనం క్షీరాబ్ది కన్యకకు శ్రీ మహాలక్ష్మికి నీరజాలయమునకు నీరాజనం నీరాజనం అలివేని తురుములకు హస్తకమలంబులకు అలివేని తురుములకు హస్తకమలంబులకు నిలువు మాణిక్యముల నీరాజనం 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 పొసగటు శ్రీ వెంకటేశు పటపురాణియై పగటు శ్రీ వెంకటేశపు పటపురాణియై నెగడు సతి కళలకు నీరాజనం నీరాజనం జగతి అలవేల్ మంగ జగతి అలవేల్ మంగ చక్కదనములకెల్ల నిగడు నిజ శోభనపు నీరాజనం క్షీరాబ్ది కన్యకకు శ్రీ మహాలక్ష్మికి నీరజాలయమునకు నీరాజనం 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 अभिमुदज्ञाः श्रियामः परिपादयाम् श्री महालक्ष्मी शत्रु विनाशनम अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शनमी शत्रु विनाशनम अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शनम आदिराजा महाराजा वनजा पराभवेद आदिराजा महाराजा वनराजा वनस्पति इष्टदर्शनम इच्छान्नम शत्रूणांच पराभक्षं पदे पदे पापोहं पापकर्माणां पापात्मापायिसं वत्सलायदाशरणापि त्वमेव शरणं मम तस्मात्कारुण्यभावेन रक्ष रक्षो वृक्षदेवताभ्यो नमः प्रार्थना पूर्वक आत्म नमस्कार प्रदक्षिणं कुर्यात् बोलो शमी वृक्ष माता की बोल जय दुर्गा भवानी माता की बोल जय महालक्ष्मी माता की बोल जय सरस्वती माता की बोल जय भक्त मंडल की
वाहयामि आक्रम समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिकस्नानं गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करिष्येमीश्वरीगं सर्वभूतानां त्वामिहोपक्वये श्रियं नानाविधपरिमलपत्र ऋतुकालपुष्पैः पूजयामि धूपमाग्रापयामि अग्ने सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगुह्यतां धूपमाग्रापयामि सज्जस्काले नैवेद्यं शर्करोपकार नैवेद्यं समर्पयामि प्रोक्षा परिशित्या ओं प्राणाव्यान समान उदान अपार ब्रह्मणे नमः महादेवे चिद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् शमी वृक्षदेवताभ्यो नमः।